ڈیئر اسٹوڈنٹس، میں صدام حسین آج کی اس ویڈیو لیکچر میں آپ لوگوں کی خدمت میں حاضر ہوں۔ مجھے امید ہے آپ سب لوگ بھی خیریت سے ہوں گے۔ Today I am going to teach you people the topic of physical transmission media. First, you should know what is physical transmission media. So, physical media, wire or cable, are used to send and receive a communication signal from one computer to another are called physical transmission media. مواصلاتی ذریعہ وہ راستہ یا چینل ہے جس کے ذریعے پیغام ایک مقام سے دوسرے مقام پر بھیجا جاتا ہے۔ فزیکل ٹرانسمیشن میڈیا کو گائیڈڈ میڈیا بھی کہتے ہیں۔ ابھی میں آپ لوگوں کو ایک ڈائیگرام دکھاتا ہوں جس میں فزیکل ٹرانسمیشن میڈیا دکھایا گیا ہے۔ آپ لوگ دیکھیے، یہ کمپیوٹر اے ہے اور یہ کمپیوٹر بی ہے۔ اس کے درمیان جو کیبل انوالو ہے اس کو فزیکل ٹرانسمیشن میڈیا کہتے ہیں۔ اس کے ذریعے ایک کمپیوٹر سے دوسرے کمپیوٹر کو ڈیٹا فراہم ہوتا ہے۔ فزیکل ٹرانسمیشن میڈیا 3 قسم کے ہوتے ہیں جس کو ہم ٹائپس آف فزیکل ٹرانسمیشن میڈیا کہتے ہیں۔ There are 3 types of physical transmission media. The first one is twisted pair cable, the second one is coaxial cable, and the third one is fiber optic cable. ابھی ہم ایک ایک کیبل کو الگ الگ ڈسکس کریں گے۔ سب سے پہلا ہمارے پاس ہے ٹوسٹڈ پیئر کیبل۔ Twisted pair cable is the simplest and inexpensive cable. Twisted pair cable سادہ اور ارزاں کیبل ہوتی ہے۔ It is used for short distance communication. یہ short distance communication کے لیے استعمال ہوتی ہے۔ It is made up of copper. یہ copper سے بنی ہوتی ہے۔ It consists of pair of wires. pair جوڑے کو کہتے ہیں۔ اس میں جو تاریں ہوتی ہے وہ جوڑوں میں موجود ہوتی ہے۔ It is twisted together to reduce noise. یہ twisted ہوتے ہیں اور اس لیے twisted ہوتے ہیں کہ noise کو reduce کر سکے یعنی کم کر سکے۔ It is easy to install. اس کی انسٹالیشن آسان ہوتی ہے۔ Mostly it is used in lanes. عام طور پر یہ لین میں استعمال ہوتا ہے جسے ہم لوکل ایریا نیٹورک کہتے ہیں۔ RJ45 یعنی رجسٹرڈ جیک کنیکٹر is used to connect twisted pair cable. اس کے لیے جو کنیکٹر استعمال ہوتا ہے اس کو ہم ٹوسٹڈ پیئر کیبل کہتے ہیں۔ ابھی میں آپ لوگوں کو ایک ڈائیگرام دکھاتا ہوں جس میں ٹوسٹڈ پیئر کیبل دکھایا گیا ہے۔ یہ ایک ٹوسٹڈ پیئر کیبل ہے۔ آپ لوگ دیکھیے، اس کی جو آؤٹر کورنگ ہے اس کو ہم کیبل جیکٹ کہتے ہیں۔ اس کے اندر جو وائرز ہوتے ہیں اس کی آؤٹر کورنگ کو ہم انسولیشن کہتے ہیں۔ اس کے اندر جو ایکچوئل کیبل ہوتا ہے جس کے ذریعے سگنل کیری ہوتا ہے اس کو ہم کنڈکٹر کہتے ہیں۔ یہ کنیکٹرز وہ کنیکٹرز ہوتے ہیں جو کہ ٹوسٹڈ پیئر کیبل کو کنیکٹ کرنے کے لیے استعمال ہوتی ہے۔ اس کو ہم RJ45 یعنی رجسٹرڈ جیک کہتے ہیں۔ ڈیئر اسٹوڈنٹس، اب ہم ڈسکس کرنے جا رہے ہیں کوگزیل کیبل۔
कोक्सियल केबल, इसको हम कॉक्स भी कहते हैं। कोक्सियल केबल was the first cable type used to connect computers. कोक्सियल केबल पहला केबल था जो कि कंप्यूटर्स को कनेक्ट करने के लिए इस्तेमाल किया गया। It is made up of copper. ये भी तांबे से बना होता है। It is covered by insulating material. इसकी जो कवरिंग होती है वो इंसुलेटिंग मटेरियल से बनी होती है, जो कि सिग्नल को प्रोटेक्शन फराहम करती है। जो केबल टेलीविजन में जो केबल्स इस्तेमाल होते हैं वो कोक्सियल केबल होते हैं। इट इज एक्सपेंसिव देन ट्विस्टेड पेयर केबल। ये केबल्स ट्विस्टेड पेयर केबल से एक्सपेंसिव होते हैं। इट्स डेटा ट्रांसमिशन स्पीड इज 10 to 200 Mbps। इसकी डेटा ट्रांसमिशन स्पीड जो है वो 10 से लेकर 200 मेगाबिट्स। इसकी ट्रांसमिशन स्पीड जो है वो 10 से लेकर 200 मेगाबिट्स पर सेकंड है। इसके लिए जो कनेक्टर इस्तेमाल होता है उसको BNC कनेक्टर कहते हैं। अभी मैं आप लोगों को एक डायग्राम दिखाता हूं, उसमें कोक्सियल केबल को दिखाया गया है। आप लोग देखिए, इस केबल की जो आउटर कवरिंग होती है उसको हम आउटर जैकेट कहते हैं, और ये एक इंसुलेटिंग मटेरियल होती है। इसके अंदर जो लेयर होती है उसको हम ब्रेडेड शील्ड कहते हैं। इसके अंदर जो तीसरी लेयर होती है उसको हम डाइलेक्ट्रिक कहते हैं। उसके अंदर जो लेयर होती है जो कि एक्चुअल केबल होती है, जो कि डेटा कैरी करता है, उसको हम कंडक्टर कहते हैं। इसके लिए जो कनेक्टर इस्तेमाल होता है उसे हम BNC कनेक्टर कहते हैं, जो कि आप लोगों को नजर आ रहा है। हमारे पास जो तीसरा केबल है उसको हम फाइबर ऑप्टिक केबल कहते हैं। Fiber optic cable is the advanced and expensive type of cable. Fiber optic cable, coaxial cable और twisted pair cable से advanced और expensive है। It is made up of thin glass fibers. ये शीशे के फाइबर से बना होता है जो कि सिग्नल को in the form of light कैरी करता है। डेटा ट्रेवल्स इन द फॉर्म ऑफ लाइट। फाइबर ऑप्टिक केबल में जो डेटा कैरी होता है वो लाइट की शक्ल में ट्रांसमिट होता है। इट इज सूटेबल फॉर एनी एनवायरमेंट। ये किसी भी किस्म के एनवायरमेंट में आसानी से डेटा ट्रांसमिट करने की सलाहियत रखता है। इट अलाउज ट्रांसमिशन ओवर लॉन्गर डिस्टेंस। ये लॉन्ग डिस्टेंस कम्युनिकेशन के लिए इस्तेमाल होता है। इट इज डिफिकल्ट टू इंस्टॉल। इसकी इंस्टॉलेशन डिफिकल्ट होती है क्योंकि ये फासला ज्यादा तय करती है, तो इसी वजह से इसकी इंस्टॉलेशन डिफिकल्ट होती है। इट इज यूज्ड फॉर इंटरनेट सर्विसेज। मोस्टली फाइबर ऑप्टिक केबल इंटरनेट सर्विसेज के लिए इस्तेमाल होती है। अभी मैं आप लोगों को एक डायग्राम दिखाता हूं जिसमें फाइबर ऑप्टिक केबल को दिखाया गया है। आप लोग देखिए, इसकी जो आउटर कवरिंग होती है इसको हम जैकेट कहते हैं। इसके अंदर ट्यूब्स लगे होते हैं, उस ट्यूब्स को हम क्लैडिंग कहते हैं। इसकी जो एक्चुअल वायर या केबल होती है उसको हम कोर कहते हैं। इस कोर में डेटा इन द फॉर्म ऑफ लाइट ट्रेवल करता है। ये था फाइबर ऑप्टिक केबल। मुझे उम्मीद है आप लोगों को समझ आ गई होगी। अभी मैं आप लोगों को
کچھ کویسچنز دکھانے جا رہا ہوں جو آپ لوگوں نے اس ٹاپک سے حل کرنے ہیں. نمبر فرسٹ، ڈیفائن فائبر آپٹک کیبل. فائبر آپٹک کیبل کیا ہے؟ نمبر سیکنڈ، what is difference between twisted pair cable and coaxial cable? Number third, which one is the most advanced and expensive type of transmission medium? سب سے پہلے فائبر آپٹک کیبل کیا ہے؟ دوسرا، ٹوسٹڈ پیئر کیبل اور کوگزیل کیبل کے درمیان کیا فرق ہے؟ تیسرا، ان تینوں ٹرانسمیشن میڈیمز میں سب سے ایڈوانس اور ایکسپینسو ٹرانسمیشن میڈیم کون سا ہے؟ تھینک یو ویری مچ. تھینکس فار واچنگ. اسٹے ہوم، اسٹے سیف.